बबा, मोर शादी कर दे भाई, मैं ओला देख डारे हूँ ना, त वो कोनो दूसरे दहन मांग डारे हे, ओकर शादी कर दे भाई मोर संग में। मैं तोर शादी नहीं करों जी। ओह नो! का बता ले, सरी धन ला बेच बेच के वो टूरी टाइटल धरा धरा काय काय लेथस, अउ शादी करके का करहूँ? वो संपत्ति फूंक दे। वो अभी धान लुए चली त मैं धान लुए घलो गे रहेंव जी। दिमाग खराब करथस। अउ काय बूता करन जी? हैं? ये उमर में हमर शादी नहीं करत हस, शादी कर दे भाई। एक दू दिन ते बीड़ा बांध धान लुए जाबे त ओतका में शादी हो जाही रे। सब दिन कमाबे शादी होही। कर दे न बाबा शादी गा, वो टूरी ला अंते मांग के लेके जाही। मैं शादी करबे नहीं करों, जा लोन ले ले, बैंक जा। बड़ा विचित्र, नहीं करो शादी? नहीं करों शादी, जा। महूँ साले ला तोर घर में नहीं आऊँ, मैं जात हूँ। एक एक झन मारबे, अब मैं जात हूँ, नहीं आऊँ महूँ साले ला, जात हूँ। जा साले। कैसे? वो घर के मन टेंशन देथे, देथे, तहूँ अब मोला देख के मुकरत हस, ओती जात हस। जाहूँ नहीं का? काबर? जाहूँ, मोर के दिन ले से मिलहूँ, बता नहीं। के दिन ले मिलहूँ? काबर नहीं मिलबे त? ओतका दिन ले कैसे एकदम वो हम ये करबो, वो करबो, ऐसे करबो, ऐसे करबो कि कहा? अब मोर साले मोर घर के मन टेंशन दे, तहूँ टेंशन देथस। मैं का टेंशन देथे, ये बता पहले। नहीं त ते काबर मोर संग मिले आथस, ओती जाथस अंते। अब मैं जाबेच करूँगा, मोर दाई ददा मन दूसरा से शादी करी मोर। सही में? तो समझा नहीं। या तो माँ बाप जरूर मना, मैं तोर से शादी के तैयार हूँ। अरे हमर डोकरा मानबे नहीं करे यार, दिमाग मोर खराब हो गया, अब मैं कैसे करूँ समझ नहीं आ ना जी। नहीं। गड़बड़ हो जाही ना, शादी नहीं करबो ते। होबेच करी, काबर लड़की जात हर, मोर तो बिहाव होबेच करी, जल्दी बिहाव, मोर लड़की का 22 साल के हो गए हो। ते 22 साल के? त मैं कैसे 18 साल के हूँ रे? नहीं, नहीं, मैं 25 साल के हूँ रे। सुन ना, कैसे करूँ यार शादी करे बर? समझ नहीं आत। जुगाड़ काय जमा? सुन ना, एक प्लान खेलों। का? अगर ते मोर संग शादी करबे, हाँ। अउ मैं कोनो दहान ले भी उधार बाढ़ी में लाने रहूं पैसा, हाँ। शादी के बाद दोनों झन छूटबो मिलके। हाँ। पक्का? पक्का। सही में? सही में। भरपूर मेहनत करबो? बिल्कुल मेहनत करहूँ मैं तोर लिए, सब चीज का, सब मेहनत करे बर तैयार हूँ। धान भी की चिखला भी घोंडर का घोलान जाहूँ। हाँ, ले चल ठीक, ओतका कन घोंडन नहीं दो। हाँ, लेकिन ना दोनों झन छूटबो हैं, मैं एक जगह जात हूँ। बबा ह कहत रहिस हे, जा लोन ले ले, बैंक में जा, ऐसे कि कहत रहिस, त वो बैंक के दहा जाहूँ, लेकिन बैंक में लोन लूहूँ अउ शादी करहूँ, ठीक है? हाँ, ठीक है। ले चल, ठीक, चल। ठीक। साला क्या चक्कर हो गया, वो फटफटी का पैसा राजू राम नहीं दिया है, बकरी के लिए लोन लिया है, दुखिया भाई वो पैसा नहीं दिया है। क्या क्या झंझट, कोई पैसा देने का नाम ही नहीं लेता है। ये बैला लिया है दो जोड़ी। क्या है? नमस्ते साहब। अरे नमस्ते, नमस्ते। ये चड्डी, ये फंसी बैंक। ये चड्डी। अरे भैया, एचडीएफसी। अरे। बैंक के, यही बैंक हरे। ये रे। हाँ। मैं ये चड्डी, ये फंसी बैंक कहात रहेंव। ये का के है? एचडीएफसी। अच्छा, एचडीएफसी बैंक। हाँ, साहब, मोला लोन चाहिए। लोन? हाँ। मोर शादी करना है। अच्छा, अच्छा, शादी के लिए? हाँ, मोला शादी के लिए लोन चाहिए। शादी के लिए तो लोन मिलता है। हाँ। और एक नियम है उसमें। कैसे? जब दोनों आओगे ना, तब पास होगा। दोनों मतलब वो जेला शादी करहूँ तहू ल लानो? हाँ, लड़की भी लाना पड़ेगा। तभी पास होगा। अच्छा, ओतके है ना? हाँ। ले चल ठीक, मैं तुरंत आत हूँ सर, मोर का का लागही तेला बता दे रहा। क्या है, राशन कार्ड का फोटोकॉपी, आधार कार्ड का फोटोकॉपी और दोनों का एक एक फोटो, और इसमें सब लिख दिया हूँ। अब आप मन के कतका निकल जाथे शादी बर, तेला देखो सर। हाँ, शादी के लिए एक नियम है, 1 से 1.5 लाख। ठीक है साहब, ठीक है। और जल्दी आना। हाँ, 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 ठीक। हाँ, रख रहा हूँ। साहब, नमस्ते। नमस्ते। ये दे, ई हरे। अच्छा। हाँ, अउ ये दे सबो ला कर दे हँव, फोटो वोटो ला, वो आधार कार्ड उल सब ला इही में रख दे हँव दुनों झन के। अच्छा, ठीक है। हाँ, अउ काय काय करे लागही तेला बता सा। कुछ नहीं। हाँ। ये सब फाइल ले जा। हाँ। और मैडम से दस्तखत करवा के लाना। अच्छा मैडम। हाँ। अंदर जाओ, अंदर। अंदर में? हाँ, हाँ, ठीक है सर, ठीक है। और सब आजेच हो जाही ना सर? पूरा आज होगा। शाम तक हो जाही? हाँ, दस्तखत हुआ मतलब हो गया। ठीक है सर, ठीक, ठीक, चल। नमस्ते माई। नमस्ते। ए, साहब भेजे हे अभी। अच्छा। ठीक, हो जाएगा। हो जाएगा? 2 लाख का ना? 2 लाख का जी। ठीक, हो जाएगा। आप दोनों शादी करने वाले हैं? ओके, ठीक है, ठीक। का करत हस? दिखथे त नहीं दिखे तोला, बरी बनात हँव। कइसे एकदम टेड़वा असन गोठियाथस, हैं? ओतका दिन ले बने गोठियास। तो ये दे, एक महीना नहीं होय शादी ह, ते आय बाय गोठियाथस। अउ सुन ना रे, एक महीना में कइसे ते बरी बनाए के चालू कर देथस, मोला कुछ समझ नहीं आथे। ते कइसे गोठियाथस? कइसे गोठियाथस? कोई बरी ला एक महीना ही लगे, खाए बर बनाथे। अरे खाए अब दिन बादर आ गे हे, बरी बनाए के दिन आ गे हे, त कइसे बरी नहीं बनाओ? त बरी के अलग काम हे ना, ते नहीं समझत हस। बरी के अलग काम होथे। समझ गे? बरी के अलग काम हे। ले बना, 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 बना। मोर सेती नहीं, मोर तो दिमागे काम नहीं करे। तहूँ एकदम टेंशन टाइप के बात मत करे कर भाई मोर संग। मैं कोनो टेंशन ते मोला दिला। ते मोला टेंशन दिला। ते मोला दिला, समझे? एकदम हरामी हरामी टाइप के बात करथस। का हरामी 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 बात करथस, बता? देख, दिमाग मत खराब करते हैं। मैं का दिमाग खराब करत हँव, बता? 5 साल तोर सेती बर्बाद होय हे मोर, दिमाग मत चाट, हैं? अब अभी शादी कर ले सब, मोर संग टेंशन टेंशन होता। मोरे सेती होय हे सब। हाँ, तो का, पाला नहीं पड़ा होगा, मैं पाला। ये बता, का कहना चाहत हस? ते का कहना चाहत तेला बता। हाँ, मारबे का रे? मारबे का? मारबे का? मारत नहीं हँव। हाँ, तो का, कइसे करत हे? खोज भी नहीं सको। खोज ना सब, मारे बर तो धरत हस, का करबे? देख, तोला रहना सीधा बाय रह, नहीं ते अपन मुख ला काला कर। अइसे भी मैं घर ले बदनाम हँव, सब ले, हाँ। तो मोर बिहाव काबर करिस मोला? मोर बिहाव काबर करिस? त मोर बात काबर नहीं मानत? मानथों तो का, माने के बेर का? काय मानत हस बात ला ते? कइसे नहीं मानों? तोला रहना हे तेरा, बस, नहीं तो अपन नहीं रखने का? नहीं रखने जा। नहीं रखने। नहीं रखने जा, भाग। हाँ, मैं जात हँव। अब आइंदा मोर बुलाबे नहीं मोर दाई घर ले, हाँ। तब देख लेबे। अरे तहूँ देख लेबे, कोन नौही तेला, जा, जा, भाग ओती, जा, चल। ये सेवक राम, रामकली का तो शादी हो गया है। हम शादी में पूरा स्टाफ गए थे और मस्त मिठाई बांटे हैं, खाए हैं सब, लेकिन 1.5 महीना हो गया है, इसका किस्त कैसा नहीं आया है? ये साले सब मजा कर रहे हैं, हमारा वो माइंड खाएंगे ये लोग। अब जाना पड़ेगा उस तगादा के लिए, और मैडम जी उसका नाम नहीं ले रहे हैं। मैडम जी, बार बार ऊपर से फोन आ रहा है। वो सेवक राम, रामकली जो शादी किया है, मिठाई खाए हैं, हाँ, हाँ, हाँ। जाके पूरा स्टाफ, हाँ, हाँ। वो अभी 1.5 महीना हो गया, पूरा पहला किस्त नहीं आया है। अरे, हमको चमका रहा है, जल्दी जाओ, उसके घर में जाके तगादा करो, ऐसे करके। चलो, जाते हैं उसके घर, चलो, चलो, चलो। ए गुड़िया, ये सेवक राम घर पर है क्या? ओकर जब ले शादी होए हे, तब ले ओला हमन नहीं देखे हन, हमन नहीं जानन। अब बताओ मैडम, जब से शादी हुआ है तब से गायब है बोल रहा है, अब क्या करें हम? कहाँ कहाँ ढूंढें? देखो, आदमी ऐसे करते हैं मैडम, शादी किए हो, मजे कर रहे हैं। 2 लाख का सवाल है, मैं नहीं जानती, किसी को भी ला लेते हो। अरे, मेरे को क्यों डांट रहे हैं मैडम? और नहीं तो क्या? आप ही तो दस्तखत किए ना, क्या मैं पास किया हूँ क्या? जानबूझ के देख के करना चाहिए ना तुमको। चलो, किसी को और पूछते हैं, कहाँ जाएगा हमारे, क्या बताऊं? क्या बताऊं? सेवक राम, राम। ए गुड़िया, हाँ? ये सेवक राम अभी कहाँ रहता है? नहीं पता, जब से शादी हुआ है तब से नहीं आए हैं। अरे बाप रे, हर आदमी को पूछ रहे हैं मैडम, जब से शादी हुआ है तब से ये आदमी गायब है। तुम क्यों? मैं क्या गलती किया हूँ मैडम? किसी को भी दे दो पैसा। आप ही तो दस्तखत किए हैं ना, क्या मैं दस्तखत किया हूँ क्या? यूं तो कैसे? मेरे को डांट रहे हो। बस कोई भी आ जाते हैं उठा के। अरे, अरे, क्या तरीका है भाई, मारते हो आप? तब मैं ठेका लेके रखे हूँ, मुझ ला पूछता हूँ, मैं कहूँ ना मैं नहीं जाना हूँ तो नहीं जाना हूँ, और मत आहू मोला पूछे बर दोबारा। कि मैडम, वो ठीक है, मैं केस करती हूँ मैं आपके लिए, ठीक है, जा रही हूँ। हाँ, घर में कौन है भाई? का हो गई जी? कौन है? ओ दादा, सेवक राम कहाँ है? का सेवक सेवक कथस जी, मैं सारा काम धाम करके आत हों। ए, का सेवक कथस बे? नहीं पूछ रहा हूँ दादा। ए, चल, चल, साले सेवक, सेवक, सेवक लगा दे। जब लगे हो तब ले सारे परेशान कर दे मोला। अरे दादा, मैं नाम मत पूछ रहा हूँ दादा। अरे हम देख लिए सेवक, सेवक, चल भाग। शादी करके फंस गेंव साले ल मैं। बड़ा ढंग के घर के मन मोला कतका समझाइस बबा ह, ओकर बाते नहीं मानेंव। अउ शादी कर डारेंव साले, अतका कर्जा में फंस गेंव। ओह नो! अब का बतावंव, मोला समझ, भाग गे साले ह मोला छोड़ के। अच्छा, तो यहाँ छिपा है। नमस्ते। नमस्ते। क्यों? किस्ती पटाने क्यों नहीं गए? का किस्ती पटाबो जी? का किस्ती पटान? आप लोग कैसे बोले थे, हम दोनों पटाएंगे? थक के मेरे को क्यों ऐसा रुला रहे हो भैया? अरे यार, मैं एके झन ठेका ले रहेंव, शादी दोनों झन करे रहेन ना। तो शादी दोनों का, वो कहाँ है? कहाँ है वो? मैं का जाने वो कहाँ है तेला? भाग गे मोला छोड़ के। अरे बाप रे, भाग गया? हाँ, भाग गे। अरे हम कहाँ कहाँ ढूंढे दादा। ये सेवक राम। का है? हमको घुमा मत भैया, कहाँ रहता है वो? भगवान कसम, मैं नहीं जानों कहाँ रथे तेला। अउ वो ह मोला छोड़ के चल दिस। अउ मैं एके झन थोड़े ठेका ले रहेंव, तो लोन ला पटाहूँ कहिके, वहू तो कहे रहिस ना। अरे ठीक बात है भैया, वो हम नहीं जाना यार, बहस मत कर मोर कर, जा। नहीं, एक बार बता दो भाई, आपके हाथ जोड़ रहा हूँ। अरे मैं नहीं जाना। रहती कहाँ है वो, बताओ। बता, बता, वो मुँह दान पूछ लेबे कहाँ रथे तेला, मैं नहीं जानों। ओकर घर में नहीं रहय। क्या फांदा पड़ गया दादा। इही मन साले मन मोला मना कर दे रहतिस, नहीं होय पास लोन ह, अइसे कहिके, त मैं काबर शादी करतेंव, अतका झंझट में काबर पड़तेंव मैं? अब मैं एके झन कहाँ ल कमा के पटांव? भाई, लेके जाओ दा। तुम कैसे मम्मी के यहाँ आए हो? तुम्हारी मम्मी के यहाँ? मोला मारी पीटी, मैं ओकर साथ में रुकहूँ मैं? क्या हो गया? क्या मैटर है तुम लोग का? मोला नहीं राखंव कथे। देखो। अरे बहन, हमला काबर ते हलाकान में करत हस वो? मैं हलाकान नहीं करत साहब। सुन, हमन समझाबो ओला। चल हमर संग में। मैं नहीं जांव, बता दूँ मैं ओकर संग। चलो, क्योंकि हम लोग का 2 लाख डूब गया है तुम लोग के चक्कर में। चलो, चलो आप। ओ लोन ले हे ना, ओला बोलबे तिहाँ। नहीं वो, तोर हाथ आपको जाना पड़ेगा, आपको जाना पड़ेगा। मैं काबर जाहूँ? आपको जाना पड़ेगा, दोनों साथ में रहो, फिर हम लोग क्या करें बताओ हम लोग? ओ मैडम, मैं समझा रहा हूँ, बीच में मत बोलो। तो आप मन के जो समस्या, आप मन जानो, और वो जानी। नहीं बहनी, तोर हाथ पाँव जोड़। उसमें आप भी थे, दोनों गए थे ना बैंक में, दोनों गए थे ना बैंक में। हाँ, गे रहेंव, माना। हाँ, तो दोनों लेकिन दोगे। लोन कोन लिस हे? ओ लिस हे, ओकर हाथे पैसे रहिस हे। तुम दोनों दोगे, तुम लोग का मैटर है, हम लोग नहीं जानते हैं। ए मैडम, मोला समझान दे, समझान दे। समझाओ जल्दी। ये यहाँ पर है ये। मिल के रहो भाई, दोनों मिल के रहो, चलो। क्या मिल के रही, मिल के रही? का मिल के रहबे? हैं? मैं कहाँ नहीं रहा मैं? हाँ, मैं तोर संग रहे मरत हों, हैं? मैं तोर संग रहे मरत हों का? काबर अउ मुख देखाय हे? चल, चल भाग। आप दोनों रहो साथ में, हम लोग को चाहिए पैसा 2 लाख रुपया, कैसे भी दो। हम नहीं रहना, हमला एकर साथ रहना नहीं है। अउ तोर पैसा ते जान, ते जान, हम नहीं जानन। जा। ये बाबू। काय? तोर हाथ पाँव जोड़त हों। लोन ना बनाए बर देथे, बिगाड़े बर नहीं दे। सुन। हम तोर बनाए बर आए हन जी। सुन, तोर हाथ पाँव जोड़त हस, मोर हाथ पाँव जोड़त हस कि तोर हाथ पाँव जोड़त हस? ये तोर हाथ पाँव जोड़त हों भैया। तब जोड़ ले, मोरो ल जोड़ लागे। अरे वैसन नहीं। हाँ? हम तोर जिंदगी बनाए बर लोन दे हन ना, वो जिंदगी बनही, हम चल तोर घर में तक पहुंचाबो, चल। ओतका मेहनत से, ओतका कतका पसीना ओगार ओगार के मैं ह लोन निकालवा रहे हूँ, अउ एला लेग लेग के हे कर रहे हूँ, अउ आज ये मोला मुकरत हे, त ये कल के दिन में बुढ़ापा में तो मुकर दिही। नहीं मुकरे बेटा, नहीं मुकरे, झन मुकरबे बेटी, झन मुकरबे। एक कन विश्वास नहीं। ते हर हस। मैं का हरों? त ते कैसे झगड़ा करके भागे? ते झगड़ा तो मैं झगड़ा, पहले ये बता। ते झगड़ा करे हस। ओ बरी बना। देख, बते लेथे, बते, बते, ऐसा नहीं होना, ऐसा नहीं होना। ऐसा नहीं होना। देखने में बुला साहब, मारे भाई। हाँ। पेन, पेन, पेन गिर गया। सुनो, आज से झगड़ा होना बंद। हाँ। आज से जिंदगी बनाना है ना, तो चलो, मैं आपके घर तक पहुंचाऊंगा और आज से झगड़ा मत होना। और एक बात सुन लो, मैं साहब से बोलकर आप लोगों का इस कर्जा को माफ करवा दूंगा। माफ करवाबे? बिल्कुल, मेरा विश्वास नहीं है? मैं माफ करवाहूँ ना? बिल्कुल माफ करवा। करवा देंगे। ले चल, ठीक हे, त हम मिल जाबो, रहे के कोशिश करबो। चलो। अच्छा, मारे कोशिश कर, मारे कर। ठीक है, हो गया। अब घुरी घुरी काबर देखथस? अब शांत रहो आप दोनों, ठीक है? देख, माँ, चुप रहो, चुप रहो माँ, मैं तेरा बना कर ही रहूंगा और आज से कुछ मत बोलना। ठीक है। समझात रह, बता दे, बस लागे मत। और तहूँ कुछ मत बोलबे। मैं कुछ नहीं बोला। चल। चुपचाप। ले चल, ठीक है, एतिया हमन साथ में बढ़िया रहो। अब आज ले हमन ह कहीं चीज नहीं करन। अउ एक ठन आप मन ला सलाह देत हूँ, तहू मन अब्बड़ मेहनत करथो, तो तहू मन साथ में रह जाते हो का? कोशिश करत हूँ। कोशिश का तो जारी है, बढ़िया, हम समझ गए। तहू मन प्यार मोहब्बत से रहो, दोनों जन रहो।